सिलसिला जब शुरू होलक, नागपुरी कर जे सिलसिला होलक और अपने कर जब सिनेमा चलत रहे हॉल में, तो गांव गांव से आदमी मन बस बुक करके, कोई ट्रक बुक करके, टेम्पू बुक करके देखे जात रहे, हॉल देखे जात रहे। एखन कर दौर में वो खाई हो गेलक, चूंकि नागपुरी सिनेमा जैसे शहर में, जैसे रांची एखन मेन हो गेलक और जगन सिनेमा हॉल बंद हो गेलक। अब धीरे धीरे प्रचार प्रसार भी कम हो गेलक। ई स्थिति और पहले कर स्थिति में अपने का कमी पाली, का कमी देखत ही कि एखन नागपुरी सिनेमा कर स्तर थोड़ा गरत है? एकर दू तीन ठो कारण है। एक तो हॉल कर ऑप्शन मिल गलक मोबाइल। हम्म हम्म ई सबसे बड़ा कारण है। नागपुरी मिले, नहीं मिले, नागपुरियो मिल जाएला। तो घर बैठे देख लेवा ना। जे दिन भर लागत रहे एगो सिनेमा देखे जाए में, से समय बाचत है। हम्म हम्म ओकर बाद में जे खर्च लागत रहे, सेहो खर्च कम लागत है। और दूसरी बात का है कि नागपुरी फिल्म बनलक, हम भी बना ली, लेकिन धीरे धीरे का होलक कि हमिन कर नागपुरी फिल्म से हमिन कर नागपुर कर माटी कर गंध खत्म होए लागलक। अच्छा, मेन कारण नहीं होलक। हाँ, अब बम्बैया हावी होए लागलक। जे हीरो बनत रहे, से कि हमेशा बुझात रहे कि हम सूट बूट में आऊ, कार में आए के उतरू। तो उसन देखे ले तो बम्बई का सिनेमा है ये। हाँ हाँ सब कोई कहे ना, पहले घर में दिया जलाओ, फिर मस्जिद में जलाना। तो हर कोई चाहे ना कि अपन भाषा, अपन संस्कृति कर विकास के नहीं देखे चाहेला। सब कोई चाहे ना, हाँ। लेकिन जब मिले नहीं लागलक तो हॉल जाके बंद कर लें और हॉल जाके बंद कर लें तो हॉल बंद होए लागलक। हॉल बंद हो गेलक तो जे एखन कर ऑप्शन है मोबाइल से, एकरे में देखे के शुरू कर लें और फिर छोटा छोटा वीडियो बने लागलक, एल्बम बने लागलक। तो खाई कर सबसे बड़ा कारण का है कि हमर झारखंड कर, छोटा नागपुर कर माटी कर गंध खत्म हो गेलक फिल्म से। सिनेमा, हाँ। और ओकर सेकंड ऑप्शन मिल गेलक। ई सबसे बड़ा कारण है। और कहीं ना कहीं